हमन जब तक शूटिंग में ये गांव में आए हैं, तब से हमन ला पूरा एंटरटेनमेंट करत हे। और ये हे हमारे गांव के बिल्लू ठाकुर। बिल्लू ठाकुर। बल्लू ठाकुर। मल्लू खड़क सिंह ठाकुर। मल्लू। मैं हा गांव के गरीब आदमी हूँ दाऊ। हाँ, एकर बर घर के व्यवस्था किया जाए। अउ सुन, सुन, गाना सुना, गाना सुना एक ठो। अउ गाना सुने बर मोला पंथी गीत के गाना चाहे। कोई भी गाना गा। आदिवासी राउत गाना अउ छत्तीसगढ़ी धरोहर गाना चाहे। त गा ना तैं हा। तैं गाना गा, तोला गाए बर कहात हंव, तोला सिंगर बनाए बर नहीं कहात हंव, तोला गाए बर। सतनाम के सतनामी बघवा यो रे, कोनो ला समझबे मत। अउ, अउ। अउ ओती तो मैं ह। एती देख के बोल ना। सीजी में गाना, छत्तीसगढ़िया गाना गाना। सीजी में गा। मोला तोर बर लगे हे बानी सुना दे। मोला तोर बर लगे हे बानी ओ। ए टूरी झन समझबे मोला करौंदा खाबे का ओ। तोर नाम के, तोर नाम के गोदना गोदा ले। सतनाम के, सतनामी बघवा यो रे, टूरा ला समझ रे। तो संगवारी हो, ये रहिसे मनोरंजन के बात और वीडियो के बहुत सारा फुटेज मन ला आप ला डाल दे हंव। देखो, वीडियो थोड़ा लंबा जरूर हो जाही, पर देखना हे आप मन ला, लाइक करना, सब्सक्राइब करना, फॉलो घलो करना हे। कामा इंस्टाग्राम में। हाँ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबो जगह आप ला सीजी नरेश के नाम से मिलही। ओके सर। हाँ, एक बार फ्रंट से लेबो सर। ये देख भाई, तुम्हारे बोलो भाई, बोलो भाई। शूटिंग चलत हे गाना के, हाँ भाई। का कहना चाहो, कैसे लगत हे? एकर पहले कोई गाना शूट होए? एकर पहले कोई गाना शूट नहीं होए। पहली बार होए? पहली बार होए। और झमाझम भीड़ हे। अरे ताबड़तोड़। कैसे लगत हे? बहुत बढ़िया लगत भैया। कतेक तक पढ़े हो आप? मैं 10वीं पढ़े हूँ बस। आड़ी बाड़ी एक आध बार गए हो? आड़ी बाड़ी गए हूँ। हाँ। हाँ। ओमा का पढ़त रहे जब आड़ी बाड़ी पढ़त रहे? आड़ी बाड़ी में आड़ी बाड़ी वाला पढ़ाई चलथे भैया। आप ला कैसे लगत हे? अच्छा लगत हे। मजा आ गया? मजा आ गया। भैया? बहुत अच्छा लगत हे। हमर गांव में पहली बार होवत हे शूटिंग हा। हाँ। कोई भी गाना के शूटिंग पहली बार होवत हे, हमन ला बहुत अच्छा लगत हे। क्या बात, क्या बात। आप भाई कुछ कहना बहुत बढ़िया लगिस भैया, हमर गांव में पहली बार शूटिंग होइस त बहुत अच्छा मजा आइस हे। और बहुत बहुत आप मन ला बधाई, अपन चैनल वाले मन ला। हाँ, और जो दादाजी हमर गांव तक लइस हे आप मन के टीम ला, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल, आप मन के सहयोग हे, बड़ा चाव से आप मन जी, जी, बिल्कुल भैया, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भैया। धन्यवाद। जी, जी। बोल बम, बोल बम कांवरिया, जाना हे शिव के दुआरिया। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अजब अचंभा हावे जते खंबा, अजब अचंभा हावे जते खंबा, कुतुब मीनार से लंबा हे, जेमा बिराजे गुरु बाबा, लहरावत ये झंडा हे। चाहे दिलीप डहरिया, चाहे तीजू नारंग, तीजू नारंग चाहे दारू पीबो, दारू पीबो, दिलीप डहरिया तोर झकना नाम पना लगे, रज्जू मनचला तोर यहू दनादन वहू दना, एकर जंगल सफारी जाबो हमन हनीमून मा, जंगल सफारी जाबो हमन हनीमून मा, जादा दूर नइये नवा रायपुर ना, जादा दूर नइये नवा रायपुर ना। मैं दुर्गा राजपूत, मैं साजा से हरव। कलाकारी के क्षेत्र में आप मन कब से कदम रखे हो और घर परिवार के तरफ से का कुछ कहना है, एकर बारे में बताते हो? मैं हा कलाकारी तो मोला 5 से 6 साल हो गए हवे। जी। अब मोला ऐसे घर वाले से कोई नहीं है, मोला घर वाले से सपोर्ट है कि आया जाए ऐसे करके। आप मन पढ़ाई करते करते ये लाइन में आए हो कि पढ़ाई छोड़े के बाद में कलाकारी के क्षेत्र में आए हो आप? नहीं, मैं पढ़ाई करते करते ही आए हैं। अभी भी पढ़ाई करते हो आप? नहीं। छोड़ दिया? हाँ। अच्छा, एल्बम, अभी तक एल्बम बस करते हो कि एकर अलावा और कोई फिल्म है, शॉर्ट फिल्म है, ऐसे कुछ करते हो आप? हाँ, मैं दो से तीन ठो शॉर्ट फिल्म में काम कर चुकी हूँ। जी। और मोर एल्बम तो 30 से 35 ठन होही सर। जी, कलाकारी के क्षेत्र में कैसे टाइप के आप ला लगिस हे कि कलाकारी के क्षेत्र में ही आना है, ओकर बारे में बताते हो आप? मोला शुरू से ही शौक रहिस हवे जी। कि कलाकारी में मैं जाऊँ ऐसे करके। जी। तो डांस करते करत ना मैं थोड़ा बहुत सिंगिंग भी कर लेता हूँ। जी। हाँ। तो एक आध गाना दर्शक बर सुनाओ। सिंगिंग कर लेथा तो। नहीं, ऐसे तो स्टूडियो में नहीं गाए सर मैं। नहीं, अभी आप मन अगर गाना चाहो तो बिल्कुल। मतलब थोड़ा सा दो लाइन सुना सकत हो, कोई फेवरेट गीत होही। अब आगे अउ का प्रोग्राम है आपके? कोई एल्बम में ही जाना चाहत हो कि फिल्म में भी आप काम करना चाहत हो? नहीं, मैं फिल्म में भी काम करना चाहत हूँ। और फिल्म में तो अभी तक नहीं करे हूँ, शॉर्ट फिल्म, वीडियो। ऑफर नहीं आए हे कदे? अभी तक नहीं आए हे। शॉर्ट फिल्म आप मन कंटिन्यू करत हो? हाँ। ठीक है, चलो ठीक है, बहुत अच्छा लगिस आप मन ला और बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन इसमें लगातार फिल्म और एल्बम जो भी आप ला काम मिले वो करते रहो। जी। सर, अपन परिचय दो, आप मन हा ये एल्बम के साथ में कैसे जुड़े हो और ये कलाकारी के क्षेत्र में कब से कदम रखे, ओकर बारे में थोड़ा बता दो। जी जी सर, मैं तो कलाकारी बचपना से करत हूँ। जी। 7 साल की उम्र से लगभग आज 40-45 साल उम्र हो गए जी। प्रोग्राम में जुड़े हुए। जी। और प्रोग्राम के तो कहा जाए बहुत बड़े लंबा चौड़ा लिस्ट हवय। जी। जी जी, मैं सबसे पहली प्रोग्राम देवारी के दिया देवकर में चलात रहे हूँ, जी। जेला 10 साल से चलाए हवं। हाँ। और ओकर साथ साथ चलाते चलाते फिर प्रोग्राम में मैं रचनाकार और गीतकार भी बन गया। फिर मोर गीत आप भी 8-10 ठन यूट्यूब में भी चलत हवय। जी, कौन से चैनल में है ओमन? ओमन सब दो तीन ठो चैनल में है, जैसे अपन नवागढ़ के चैनल है कृष्ण कान्हा वाले, और अपन जाता वाले के भी हवय जय महामाई स्टूडियो में, और एक सीमा कौशिक के भी स्टूडियो में हवय मोर गीत है। एक आध दो ठो गीत गा के बता भी दौं का? बिल्कुल, गीत जी जी। सुनाई दो आप। दर्शक मन ला मैं सुनाना चाहत हूँ आप मन ला कि मोर एक गीत है जाता वाले स्टूडियो में। जी। जंगल सफारी जाबो हमन हनीमून मा, जंगल सफारी जाबो हमन हनीमून मा, जादा दूर नइये नवा रायपुर ना, जादा दूर नइये नवा रायपुर ना। ये एल्बम मेरा तीसरा है। जी। और फर्स्ट एल्बम एक था पीके स्टूडियो अपने बिलासपुर से। हाँ। बेमतरहीन टोरी बम्बाड हे, अरे दिखे म ये लाजवाब हे, चलाथे हीरो होंडा ये साइन, माँ कसम, माँ कसम दिलदार हे, दार हे। क्या बात है। उसके बाद फिर मेरे ये कान्हा स्टूडियो से फिर गीत आया मेरा एक, बहुत सुपर डुपर गया है, पंथी गीत है एक, जो गीत अभी कहा जाए कि छत्तीसगढ़ में नहीं बजता या किसी गायक नहीं गाया है, और हमारे पहले भारत देश में वो कुतुब मीनार है। ऐसा मैं रचना किया हूँ कि कुतुब मीनार से भी बढ़कर 77 मीटर ऊंचा हमारे जैतखाम परम पूज्य गुरु घासीदास के बना है, उसके बारे में मैं लिखा हूँ। हाँ। अजब अचंभा हावे जते खंबा, अजब अचंभा हावे जते खंबा, कुतुब मीनार से लंबा हे। जेमा बिराजे गुरु बाबा, लहरावत ये झंडा हे। जेमा बिराजे गुरु बाबा, लहरावत ये झंडा हे। ऐसे एक से बढ़कर एक गीत और आया है, जैसे अब हम सभी नवयुवक साथी आज के बैचलर गीत लिखा हूँ कि game, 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 मोला गेम चाही, मोला गेम चाही, रात भर मोला गेम चाही, दिन भर मोला गेम चाही, फ्री फायर पबजी मोला गेम चाही, मोला गेम चाही। ये नवयुवक साथियों के बीच में मैं रचना किया हूँ। ठीक, अभी ये जो गीत है, अभी जी। एल्बम शूट होइस हे, वो गीत के बारे में आप कुछ कहना चाहोगे? जी जी, मेरे सहयोगी साथी हैं। जी। जब मैं देवकर में रह रहा था, उसी समय इन लोग के बीच नवागांव के कलाकार आदरणीय भाई समलिया से मुलाकात हुआ। बोले, "भैया कि आप जैसे बढ़े हो, वैसे आपका सहयोग चाहिए।" तो मैं भी उनको सहयोग करने का प्रयास किया। उसको मैं कवर्धा के यूट्यूब, मतलब अपने स्टूडियो में, चैनल में जोड़ने का प्रयास किया और भैया ने अच्छा से अच्छा गीत वो गाया है। हाँ, बीच बजरिया मा नजरिया मारे टूरी लाइन है उनका। और जो अच्छे से अच्छे आज शूटिंग का कार्यक्रम हुआ है, संपन्न हुआ है, उनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं और आशीर्वाद देते हैं कि और ज़्यादा से ज़्यादा अच्छे गीत मार्केट में लाएं और सभी हमारे नए साथियों और हमारे छत्तीसगढ़ माध्यम मिले। आप मन एक परिचय दो अपना। मैं छत्तीसगढ़ के सुपर डुपर ऑडियो वीडियो कलाकार हूँ, जेला मोर जन्म से जाने जाथे कि मनोज देवांगन बेमतरिया। जी। लेकिन कलाकार के नाम से जाने जाथे कि राजू संचालक के नाम से, चाहे दिलीप डहरिया, चाहे तीजू नारंग, जी। तीजू नारंग चाहे दारू पीबो, दारू पीबो, जी। दिलीप डहरिया, तोर झकना नाम पना लगे, जी, जी। रज्जू मनचला, तोर यहू दनादन, वहू दनादन, एकर 10 साल अनाउंस करे हौं। क्या बात। दिलीप डहरिया के साथ के भी मैं 15 साल अनाउंस करे हौं। सर, आप मन जैसे अनाउंस करे हो और, जी। मंच संचालन करके काम करत रहे हो, जी, जी। तो दर्शक बर तो शायरी हो ही जाए। हो जाए। बिल्कुल, बिल्कुल। जिंदगी, और जी, एक जी, नहीं, जी। दो तीन जो भी दो तीन शायरी मैं बोल सकता हूँ। जी सर, जी सर, संचालक हैं और माता सरस्वती की आशीर्वाद मिला है और जनता का मेरे प्यार मिला है, तो मैं ये कहना चाहता हूँ कि जिंदगी में किसी से प्यार मत करना, जिंदगी में किसी से प्यार मत करना, हो जाए तो इनकार भी मत करना, निभा सके तो निभा लेना, वरना किसी की जिंदगी बर्बाद मत करना, किसी की जिंदगी बर्बाद मत करना, किसी की जिंदगी बर्बाद मत करना। गुलाब को एक कमल बना देंगे, गुलाब को एक कमल बना देंगे, आपकी कदा को गजल बना देंगे। अरे आप लोग चाहोगे तो नवागांव में एक ताजमहल बनवा देंगे, नवागांव में एक ताजमहल बनवा देंगे, नवागांव में एक ताजमहल बनवा देंगे। हाँ। अउ एक आध ठो अउ, दोनों तो सुनाए हो, बिल्कुल सब झन पसंद करिस हे, एक अउ हो जाए, हो जाए कि नहीं हो जाए? सब झन के डिमांड हे। मिट्ठू। बाद में बुलाई। मिट्ठू बाद में बुलाई। सिगरेट पीने के पहले, जी। सिगरेट पीते हो तो टोटल पिया करो। हाँ। सिगरेट पीते हो तो टोटल पिया करो, क्योंकि खांसी नहीं होती। प्यार करना है तो ऐसे लड़की से करो जिसमें फांसी नहीं होना चाहिए, जिसमें फांसी नहीं होना चाहिए, फांसी नहीं होना चाहिए। तो दर्शक मन से का अपील करना चाहत हो आप? कोई ज़्यादा से ज़्यादा प्यार मिले, आशीर्वाद मिले कि मैं ओ मंजिल में पहुँचूँ, मोर जे सपना है। अभी मोर नवा गीत आने वाला है, जेकर शूटिंग आज होना रहिस हे, लेकिन कुछ कारणवश नहीं होइस, ओ गीत ला मैं सुनाना चाहत हूँ। बिल्कुल। जेन आज सावन के महीना है, जेन सावन महीना में मोर गीत सुपर डुपर हवय, जेन गीत के मैं आप मन ला वो बोल सुनाना चाहत हूँ। वो गीत है, बोल बम बोल बम कांवरिया, बोल बम बोल बम कांवरिया, जाना है शिव के नगरिया। बोल बम बोल बम कांवरिया, जाना है शिव के दुआरिया। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव। बहुत बहुत धन्यवाद। मैया की जय। बहुत बहुत धन्यवाद, आप मन बड़ सुघर जानकारी देव, बताएव, सारा कुछ ला जानेन अउ दर्शक मन भी खूब ये चीज ला समझ के देखिस होही, ओला भी मनोरंजन के एक माध्यम मिलिस हे। तो बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत धन्यवाद आप ला भी, जेन आपके बीच में हमला आए के मौका दे हो, अउ ऐसे दोबारा मौका मिले, जेन मैं आप बारीक से वो अपन परिचय दूँ। बिल्कुल। जी सर, जी सर, ओके, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं चंदूलाल टंडन। कैसे आप मन ह ये जो कलाकारी के क्षेत्र में है, ओमा आप मन कदम रखे हो, ओकर बारे में थोड़ा बताते हो। कलाकारी के क्षेत्र में ऐसे कहीं कहीं प्रोग्राम देखे ल जाओं तो इच्छुक होवय, महूँ जाते हैं ऐसे करके। तो ऐसे गुरुजी मिलिस हवे, राजू संचालक के नाम से, और ये प्रताप मनोहरे जी है। हाँ, तो ओकर मार्गदर्शन से हाँ, ओकर मार्गदर्शन से मैं ये सब ये करें। ऐसे छोटे छोटे प्रोग्राम में जात रहे, जे आज हीरो के रोल मिलिस हे तेन प्रताप मनोहरे भैया के वजह से मिलिस हे। पहला एल्बम है आपके? हाँ, पहला एल्बम है। कैसे लगत हे? अब मोला तो बहुत अच्छा लगत हे एमा आके। प्रोग्राम में कतेकन आप मन स्टेज शो? प्रोग्राम में मैं बहुत में गए हूँ, मतलब बता नहीं सका हूँ। जी। हाँ। के साल हो गया आप? प्रोग्राम में मोला जात दसों साल हो गए। हाँ, लेकिन ये वाले रिकॉर्डिंग वाले, ये पहली मोर ये है सीढ़ी। हाँ, वीडियो एल्बम पहली मोर। हाँ। अउ का करथे एकर अलावा आप मन? एकर अलावा खेती किसानी करथों मैं। हाँ। कौन गांव है आपके? मोर गांव केसतरा। केसतरा। हाँ, नांदघाट के पास है, बेमेतरा और भाटापारा के बीच में। ठीक। दर्शक मन से का कहना चाहते, कुछ अपील करना चाहते हो आप? दर्शक मन के अब मैं अतके हाथ जोड़ के निवेदन करहूँ, भैया मन के आशीर्वाद है, सदा बनाए रखे मोर ऊपर आशीर्वाद। एकर आशीर्वाद रही तो मैं अउ आगे बढ़ सकता हूँ। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, नमस्कार। मैं नवागांव में रहता हूँ, समलिया यादव। और ये गाना कौन सा गाना है, शूट होत हे? ये मोर गाना है। आप ही के गाना है? मेरी गाना है। हाँ। मेरा गाना है। हाँ, छत्तीसगढ़ी में बोलिए। छत्तीसगढ़ी में। हाँ, छत्तीसगढ़ी में बोलना। हाँ, मेरा गाना है छत्तीसगढ़ी में। हाँ, कतेक दिन से गाना गात हव आप मन? के ठन गाना आ गे हे यूट्यूब में? ये गाना तीसरा नंबर का है। तीसरा नंबर के। छत्तीसगढ़ी में बोलना, छत्तीसगढ़ी में बोलना। ये गाना मोर तीसरा नंबर का तीसरा नंबर के गाना है। गाना है, हाँ। त कैसे आप मन ह छत्तीसगढ़ी गीत गाए बर चालू करे हो? कब लगिस आप ला कि छत्तीसगढ़ी गीत गाना चाहिए? ये गाना हा बहुत दिन से मोला याद रहिस, ट्राई रहिस हे, लेकिन संगति नहीं मिल पाइस। एकर नाम से प्रताप भाई मोर सहयोग में खड़ा होइस। एकर पीछे में पहुँचे में वहाँ तक। तीन गाना अभी तक गाए हो, तो कहाँ से आप ला प्रेरणा मिलिस? कोनो ऐसे होही जेला देख के सीखे हो कि गाना गाना चाहिए? ये गाना ला मैं अपन मन से ही सीखे हूँ। साधना चैनल में आने वाला है एक गीत। आप अपन बारे में थोड़ा परिचय बताओ। मोर नाम प्रताप मनोहरे है। हाँ। मैं डेहरी गांव रहिथौं। हाँ। ते भाई ला बोले कि कुछ ऐसे ते जिंदगी में कर ले और एकर हिसाब से गीत संगीत से जुड़े हस तो कर ले, नाम हो जाही, ऐसे करके भैया ला बोले मैं। और ये चालू हो गए। और ये चालू हो गए। हाँ। तो एकर हिसाब से ना आज शूटिंग होथे। ये तीसरा नंबर के गीत है भैया, और बहुत बढ़िया है। और ये गांव वाले नवागांव के, ये जतका किसान मन, भाई मन, और जतका बाहर से भी आए कलाकार, ये जतका भी के सहयोग से माता पिता बहिनी मन आए, सब झन बहुत बढ़िया सहयोग से दे हे और अच्छा कार्यक्रम यहाँ निपटत हे। बताओ भैया, अउ का काम करथव आप मन? गाना, गीत गाथव, ओकर अलावा अउ का काम करथव? मैं किसानी करथौं और थोड़ा सा गाय छेरी भी रखे हूँ, कभी कभार वहाँ चराने के लिए भी जाता हूँ। वही तरफ अपन गाना लिखे हैं? हाँ, ये सब ये गाना मोर खारे से चरात चरात, हाँ, ये सब गाना बने हैं मोर से। तो कभू मतलब स्कूल गए हो आप? स्कूल, हाँ, गए हूँ। के क्लास पढ़े हो? मैं 8वीं क्लास तक पढ़े हूँ। 8वीं तक पढ़े हो? हाँ। तो कुछ गाना लिखथव तो कैसे करथव आप मन? लिख लेथव गाना? हाँ, गाना लिख लेता हूँ। अउ के ठन गाना लिखे हो? अभी कम से कम 10-12 गाना हो रहे हैं। 10-12 गाना। एक आध ठो गाना अभी जो शूट होथे, ओकर थोड़ा बहुत लाइन बोलना चाहू? हाँ। सुनाओ। बीच बजरिया मा नजरिया मारे वो, बीच बजरिया मा नजरिया मारे वो, तोर सुरता ह गोरी नइ भुलावे ना, तोर सुरता ह गोरी नइ भुलावे ना। तो मतलब आप नान चुक रहे हो, तेन समय ककरो से मया करे हो? मया करे रहे हो? हाँ, बोलो। मया करे रहे हो? आय? हाँ, मया करे रहे हूँ भाई। कतेक झन से मया करे? कतेक झन से मया? संगी जहुरिया से, घर परिवार से। काखर याद में आप मन ये गाना ला लिखे हो? तोर सुरता आथे, बिकट मया लगथे। कैसे? अब एक दूसरा के गाना के सुन के, सुन के। एक दूसरा के गाना के सुन के। सबको झन जो गीत लिखथे, तेन मन अपन आप म आत्मसात करके देखे रहिथे या ओकर साथ हो रहिथे, तब वो लिखथे। हाँ, मैं वैसे नहीं हूँ सर। वैसने नहीं। मैं अपन मन से गाना बनाया हूँ और दूसरा के गाना सुन के ही बनाया हूँ। सुन के थोड़ा बहुत अपन मिला के, मिला के ये गाना बनाया हूँ। करके अपन बना ले मैं। चालू करे। हाँ। तो कतेक दिन तक आप मन गाना बनाहू? आप मन ला लगथे कि आप मन अउ लंबा समय तक गाना बना सकत हो? अब ये सहयोग की बात है, जहाँ तक सहयोग। प्रताप भाई है ना साथ में। तो आप मन एला सब चीज करत हो, लिखत हो, गाना गाहू भी, तो आप ला मेन होना चाहिए कि आप जब तक दम रखू तब तक गाना बनी। ठीक है? हाँ, ठीक। मैं ये पब्लिक मन के से यही कहना चाहत हूँ, बहुत मन आशीर्वाद दे बेचारा मन ह, और सहयोग करे हे तन मन धन से, बहुत बढ़िया अच्छा करे हे। एकर मन के सहयोग से मैं बहुत खुश हो गए हूँ, गदगद हो गए हूँ। मन ह अपन मयारू ला मया करत हूँ, अपन दिल से और जान से। ये गांव के सब भाई बहिनी मन ला मोर माता पिता दोस्त के समान है। मैं इनकरे मन से आशीर्वाद से ये भाई समलिया यादव जी है यहाँ तक मंजिल में पहुँचे हैं। ठीक है, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। ठीक। लड़की आँखी मारही, लड़की निकलही, ओकर बाद तो लिपसिंग। सीधी बात है। ये दे, और ये दे, आँखी मारी, सर, रेडी? लास्ट टाइम है भाई, इसके बाद नहीं कराऊंगा। रेडी? बोल, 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 एक्शन। हाँ, ये, चल भाग लड़की। मार के निकल। बस, अब के एक बार। आओ, आओ लड़की। व्हाइट शर्ट वाले भैया, आप जाओ ना जी। चलते रहो, चलते रहो सर। आप चलो ना जी, खड़े खड़े का आगे पीछे चलो ना, कौन आ रहा है? चलो, चल, चल, जा, जा, जा। मिल गए? आड़ी बाड़ी। आजा, ये जोर से आँखी मार, इसे, चल, जा, जा, धक्का दे। संगवारी हो, हमर ये जो नवागांव हे, नवागांव में बहुत झन युवा दर्शक मन हे, जेन मन ह, ये मन ह सोशल मीडिया घलो चलाथे अउ बाकी सोशल मीडिया यूज करथे। भैरा काका के कौन कौन फैन हे यार, बताओ। हमू मन हवन। मैं तो समलिया बाबा का फैन हूँ भाई। हाँ, हमारे गांव का। तो अमलेश भाई, आप मन ये वीडियो देखत हो तो बिल्कुल समझ गए हो, और जानता भी आप मन पहली से ही, दर्शक के बहुत सारा प्यार है। तो बैरा काका के डायलॉग आप मन बोलना चाहू? ये दाई बेंदरा चाप दिस। ये दाई बेंदरा चाप दिस। नहीं जा सका। और कुछ कहना चाहते हो अमलेश भाई के लिए? आप मन के धन्यवाद नवागांव आ करके वीडियो बनाए के लिए। हाँ, आप मन के मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। नवागांव है, हमारे गांव के नाम ला फेमस कर दो, है ना? क्या बात है। तो आप सब सब्सक्राइब करो सीजी नरेश। हाँ, सीजी नरेश ला सब्सक्राइब बिल्कुल करबो भाई। आप मन टेंशन मत लो, हम सब फेसबुक चलाने वाले हैं। के क्लास तक पढ़े? मैं फाइनल कर चुके हूँ। फाइनल करे हस? हाँ, एमए। तो आड़ी बाड़ी के साल में पढ़े थे? आड़ी बाड़ी ला मैं क्लास 2025 में पढ़े रहे हंव। जाही तो 1947। आड़ी बाड़ी ला कहा था, तेरे हिसाब से बताता हूँ भाई। ठीक है, तो संगवारी हो, बड़ सुग्घर जवाब दिस हे। और अभी अवैया 15 अगस्त के ला इनाम जरूर दिलवाहूँ मैं, हाँ। और सरकार से दरखास्त करता हूँ कि एकर पर इनाम बिल्कुल ये कर जाए। और एक झन अपन परिचय दो, आप मन का करथव, कहाँ रहिथव, ओकर बारे में पूरा बताओ आप मन। वैसे तो मैं नवागांव रहिथव, मोर पिताजी के नाम है नारायण कोसरे। और वैसे तो नवागांव खेती किसानी करथव, वैसे सिंगर भी हूँ, छोटे मोटे रचना कर लेता हूँ अपन तरफ से। सिंगिंग के क्षेत्र में कब से आपके और वही 2-3 साल हो गए। 2-3 साल से। हाँ। कोई गीत गाए हो आप मन एक आध गाना? दो गाना दे हूँ स्टूडियो में। कौन से स्टूडियो में? कृष्णा म्यूजिक। कृष्णा म्यूजिक कवर्धा। हाँ, नवागढ़। तो एक आध गीत दर्शक बर सुना के दो। सुना दूँ पक्का? बिल्कुल सुनाओ एक गीत। सुन ले अमरौतिन के लाल, तोला बंदव बारंबार। सुन ले अमरौतिन के लाल, तोला बंदव बारंबार। सुग्घर चरण पखारंव बाबा तोर, सुग्घर आरती उतारंव बाबा, चरण पखारंव गुरु तोर। सुग्घर आरती उतारंव बाबा, चरण पखारंव गुरु तोर। ये मोर पंथी गीत। तो ये दोनों पंथी गीत लेके आए। एकर अलावा मतलब अउ का सपना देखथव? अउ ऐसे तो कुछ सपना नहीं मोर कि सिंगिंग लाइन में आगे बढ़ना है, नाम रोशन करना है, ऐसे है। नहीं तो सपना तो वही है ना, सपना नहीं है कहा तो सपना वही है कि वैसे ज्यादा सपना नहीं, कलाकार के सपना है, एक ही तो सपना है, पर वो सपना मैं पूरा करना चाहता हूँ। पढ़ाई आप मन करथव? पढ़ाई नहीं करे, मैं 10वीं पढ़ा हूँ। ओकर बाद छोड़ दे? छोड़ दिया। काबर छोड़ दे? अब बहुत एकर लंबा कहानी है, तेकर नाम से बंद कर दिया। तो विस्तार से अगले इंटरव्यू में लेबो के दे। नवा रचना करे, ओकर बारे में बताता हूँ मैं कि वो करीब 1.5-2 साल हो गए लिखे वाला, लेकिन स्टूडियो में नहीं दिया हूँ। हाँ, वो रचना ही। दिल हे दीवाना काकर पाछू जाही रे, दिल हे दीवाना काकर पाछू जाही रे, कतको टूरी घूमत हे मन बदल जाही रे, कतको टूरी घूमत हे मन बदल जाही रे। ये हरे मोर सुरुक घोर। अच्छा, ठीक। तो ये भी लिखा था सर? नहीं, ये बने उन सब चीज माड़ा है, लेकिन पैसा कारण ये रुका है। अच्छा, अच्छा, मतलब लेके आना है पैसा। हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। गरीब घर में पैदा नहीं, वैसे मेरा पापा जी भी बहुत बड़ कलाकार रहिस हवय, गाँव बहुत नाम कमाइस हे। का नाम? दुनिया में नारायण लाल कोसले। ओकर गाना भी अभी चलत हे, यूट्यूब में डलाए हूँ, कृष्णा म्यूजिक नवागढ़। जी। हाँ। तो मतलब पारिवारिक आपके कलाकारी के जो गुण है, कलाकार से वैसे तो मोर घर में तीन हो गए, तीन पीढ़ी। हाँ। वैसे पहले मेरे बड़े पापा जी रहिस हे, हाँ। ओकर बाद मेरे पापा जी रहिस हे, ओकर बाद मेरा नंबर लगा। लगे ही। हाँ। ठीक है, बहुत बहुत शुभकामनाएं हमारे परिवार के तरफ से, हमारे चैनल के तरफ से कि आप मन कंटिन्यू मेहनत करत रहो। और मोर पापा जी जब गाना गाए हे, वो संझा तोर फूल गे, तोर रूप नजर में झूल गे हे। हाँ, तो पिताजी के गीत ला गुनगुना दे। गुनगुना दूँ। संझा तरोई फूल गे वो, तोरे रूप नजर मा झूल गे ना। संझा तरोई फूल गे वो, तोरे रूप नजर मा झूल गे ना। मनमोहनी घेरी बेरी सुरता आथे तोर, मनमोहनी घेरी बेरी सुरता आथे तोर। ये मोर लड़का के लाइन है, एक बार लड़की गाता है। हाँ। ठीक है, चलो ठीक है, तो बहुत बहुत अच्छा लगिस और इसने आप मन मेहनत करत रहो और आगे बढ़ते रहो। ठीक है, ठीक है, धन्यवाद। बैक मत कर। देखो संगवारी हो, ये भीड़ जो है, एक ठो एल्बम शूट होथे तेखर भीड़ है। अब बताओ, लइका मन कतका चाव से एकदम शूटिंग देखे बर आए हे मन। अउ कामा चढ़े हे, वहाँ दे पर्दा में, पर्दा में चढ़ चढ़ के देखत हे। बता, ये देख, कहाँ दे, का भीड़ हे गा? वहाँ दे हीरो हीरोइन जगन शूटिंग करत। नहीं, अभी ओकर कोरियोग्राफर है। यस। अउ देखो, वहाँ लइका मन वहाँ दे में रहा है, वो मन देखे बर आए, पता नहीं मतलब दिखत भी नहीं दिखत है। अउ ओकर बाद एती वाले देखो, ये गांव वाले मन है, यहाँ दे आवत है पूरा। तो ये है गांव में क्रेज, छत्तीसगढ़ी फिल्म शूटिंग हो, चाहे गाना शूटिंग हो, कोई भी हो, शूटिंग देखना है तो फिर देखना है। क्या बात, क्या बात। तो पूरा वहाँ दिहक जात ले। ओ दे, अउ भैया मन कहाँ कहाँ जात रहिथे, मन गाड़ी रोक के देखत हे। अउ ये देती यार, तो वहाँ दाई मन तक आवत हे। यहाँ दे लइका छउआ, सियान, बुढ़वा, जवान, सब झन। ओह, शूटिंग, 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 shooting. Action. ये दुर्गा गीत देख, दुर्गा ल देख, दुर्गा ल देख। नीचे डाउन। जबरदस्त। छेड़ ओकर बाल ला। मस्त हे जवानी, फुल गजरा लागला। दुर्गा, कैमरा तरफ जाओ। कैमरा। कैमरा तरफ कवर नहीं करना है, हद तेरी की। अच्छा, अच्छा, यहाँ से थोड़ा पीछे होना, वो लड़की कवर हो गया ना यार। लड़की नहीं तो अपना है तो लड़की कमर पकड़त हे तो निपोर ओकर हाथ ला धरथे। कमर पकड़ना है, वो तरफ चलना है, वो तरफ। कैमरा। सुन ना, का जानो, जो भी नरवा ढोड़गा आगे हवय पूरा। अरे, हमारे गांव के पूरे गांव के सेवक। ठीक है, तुरंत नहीं है वो, तुरंत नहीं है। चलो, रेडी, रोल। चल, चल। का जानो नरवा ढोड़गा आगे हवय पूरा। चल, अच्छा से। मोर मया काबर तैं करत हस अधूरा। गाइस, देख, लड़की देख, लड़की देख। मस्त हे जवानी। ऐसे नहीं हुआ दादा, ऐसे नहीं। गाड़ी में खड़ा हो, सब लड़की में खड़ा हो। और जाता है ना, पहली बार। अब तू बाद में लगा था भाई, शॉट दे। बाद में। लेना भाई, बने तो एती ले मोर बने ले। चल। उतार, उतार, गाड़ी उतार, जल्दी फटाक से। चल, लिपसिंग कर। एक नंबर था, यूट्यूब में डाले भाई बने से। ये कैमरा मैन भी है। आड़ी बाड़ी में, आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी में सबके। तुमन आड़ी बाड़ी वाले का? हाँ, हमर ले सब आड़ी बाड़ी वाले। ते कहाँ वाले हस? हाँ, नहीं, नहीं भैया, वही गाँव। आड़ी बाड़ी वाले। और भाई, और बाइक। पूरा भीड़ जबरदस्त, पूरा गांव आ गे गा। पूरा। आय? जबरदस्त करवा गा। ओती जबरदस्त हो गया। एक नंबर के मैं गाना गाने वाला तो यार, वो बताही सबला, वो सबला बताही पूरा। मैं का बताऊं? आड़ी बाड़ी वाले। कौन कौन हरे आड़ी बाड़ी वाले? ये मोर भाई हरे भाई। हैं? ये दोनों के ले। ये हरे आड़ी बाड़ी। हाँ, हाँ। हम दोनों के यार। तो हम भाई बन के, तो हम बर्बाद करे। भैया, आप मन अपन परिचय बताते। सर, मोर नाम एमजे वर्मा हे। जी। और एमजे वर्मा के नाम से पूरा कलाकार जानथे। जी। और मैं साजा के पास मोर गांव हे छोटे से गाड़ा भांठा जी। के रहवइया हूँ। जी। अच्छा, आज एल्बम के शूट होत रहिस हे, जेमा आप मन कोरियोग्राफी करत रहे। जी, जी, सर। ओखर बारे में थोड़ा बताते हो, आप मन कौन से गीत हे, कैसनहा हे, का हे कुछ? ये हा धमधा के पास नवा गांव हे, जी। जिहाँ समलिया यादव करके हैं भैया, जी। ओकर गीत हे। और बहुत ही सुंदर गीत लिखे भैया और गाए भी बहुत जबरदस्त हे। जी। और वो गीत हे, जी। बहुत ही पुराना शब्द में खिले हे, जी। तो गीत बहुत जोरदार हे। जी। अच्छा, आप मन जो ये कलाकारी के क्षेत्र हे, जैसे गीत संगीत के हे, कोरियोग्राफी के क्षेत्र हे, जी, वो कब से करत हो, ओकर बारे थोड़ा सा बताते हो आप? सर, मैं वैसे कहे जाए तो सन 2000 से मोर चालू हे, जी। लेकिन मोला अच्छा पहचान मोला जोन मिलिस हे, जी। ये 15 के बाद में मिलिस हे। जी। और मैं लगभग आज 10 साल हो गए कलाकारी से जुड़े हुए। जी। पहली बाहर में रहत रहे हूँ, करत रहे हूँ। जी। और अभी छत्तीसगढ़ में करत हो? जी हाँ। अच्छा, अधिकतर आप मन कहाँ अपन ही इलाका में करत हो कि अलग-अलग एखर अलावा छत्तीसगढ़ से बाहर कहीं कहीं जात हो, ओखर बारे में बताओ। नहीं सर, वैसे बाहर जाए के मौका बहुत कम मिले हे, जी। लेकिन मैं एकर कोर्स जोन हे बम्बई से करे रहे हूँ। जी। अब कवर्धा तक, कवर्धा हे, मुंगेली क्षेत्र हे, जी। रायपुर क्षेत्र हे, वहाँ तक जाके काम करता हूँ सर। सर, आप मन अपन परिचय बताते हो और आज के जो कार्यक्रम, जो शूटिंग के हे, ओखर बारे में बताते हो, आप मन के का भूमिका हे? सर्वप्रथम मैं हमर सिंगर महोदय हे, ओखर आभार व्यक्त करता हूँ कि ओखर बदौलत आप सबसे मुलाकात होइस। अउ मोर नाम हे परमानंद साहू, मैं कवर्धा के रहइया हरव। जी। अउ मोर कार्यकाल 2018 से चालू होइस हे, मतलब जेन ए फील्ड में आए हूँ, हाँ। 2018 से आए हूँ। जी। अउ भाई साहब की तरह ही महूँ बाहर के रहइया हरव, जी। मुंबई से सीखे मैं अपन काम काज, जी। जेन भी हे, और यहाँ आके चालू करे। जी। अउ लगभग ए लाइन में मोला 300 से 400 गाना शूट करत हो गे। अउ बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस, अनुभव रहिस आप सब के साथ में काम करके। जी। और आगे अउ का सपना देखते हो आप मन, छत्तीसगढ़ लेवल ला कैसे आगे बढ़ाना चाहते हो, का एमा कुछ नवा लेके आत हो, करत हो? नया अपन कर सकत हन, बहुत कुछ कर सकत हन, लेकिन का हे, अभी कुछ कुछ चीज के कारण, जी। अपन छत्तीसगढ़ इंडस्ट्री पीछे हे। जी। अउ ओला आगे बढ़ाए बर अपन विचार विमर्श समय समय में करते रहिथन, जी। और लगे हन वो चीज बर। और भगवान, हाँ, बस, बस, बस। तो भगवान से बस अतके दुआ हे, उम्मीद हे, जी। कि सब ला आगे बढ़ाए, बिल्कुल। सपोर्ट करे। बिल्कुल। भाई, आप मन, वैसे तो मैं जानत हूँ, लेकिन दर्शक ला बताओ। सर्वप्रथम सब्बो झन दर्शक मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम हे महेंद्र मिरज और मैं आप सब मन ला बताना चाहता हूँ कि ये जौन कलाकार क्षेत्र हे, जौन पिक्चर लाइन हे, मैं धीरे धीरे लगातार मैं सीखत हूँ। जी। मोर ए हरे के बचपन से मोर एक कलाकार के क्षेत्र में, जौन एक्टिंग के क्षेत्र में मोर इंटरेस्ट रहिस हे, त हर एक, मतलब, जैसे बड़े भैया हे हमर परमानंद साहू जी, एमजे भैया हे, उखर साथ में ऐसे जा जा के मैं सीखत जात हूँ। तो मोर यही हरे कि मैं सीखत हूँ धीरे धीरे, और मैं यही चाहत हूँ कि धीरे धीरे मोला अइसने भैया मन सिखोत जाही, काम मिलते रहे, ऐसे कर, बस अतके बोलना चाहत हूँ। जाते जाते आप मन कुछ दर्शक मन से कुछ विशेष बात कहना चाहो, जेला छत्तीसगढ़ के लिए अपन सर्वप्रथम आप सब हमार भाई सीजी नरेश एकर यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दू, और बस। मतलब जो नवा युवा दर्शक मन जे देखथे, जेन मन ह कैमरा के मामला में हो या फिर कोरियोग्राफी के क्षेत्र में जाना चाहत, उखर मन के लिए कोई संदेश, आप मन के अतका अनुभव हे तो कुछ शेयर करना चाहत हो? अब ऐसे हे, काम करते जाथन तो ओकर अनुसार अपन ला अनुभव मिलत जाथे। और दर्शक ला मैं यही कहना चाहूँ कि जो भी इस फील्ड में आवत हो, ओह अपन मेहनत ला लगातार रखे रहू, काबर कि ये लाइन में स्ट्रगल बहुत ज़्यादा है। बिल्कुल, बिल्कुल। तो कोई भी काम ला अगर अपन सफल बनाना है तो जुर मिल के करे लगथे और निरंतर करे। और निरंतर करे लगथे। आप मन का कहना चाहते? वही बात है सर, सेम। सबला जेकर जैसे रुचि वैसे काम है, लेकिन ये फील्ड से जेन जुड़े है, जी। वो संघर्ष करके आज कहीं ना कहीं कुछ ना कुछ थोड़ा या छोटा बड़ा काम सब करत हे। जी। और मैं आपो ला एक बार धन्यवाद दूँ कि आपके चैनल जो है सीजी नरेश, जी। ओला लाइक और सब्सक्राइब करही। जी, ठीक है सर। बहुत बहुत बधाई हो सर आपो ला। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन कीमती समय दे के हमन ला छोटे से बाइट देव। जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद। का का पढ़ाथे? आड़ी बाड़ी कोन कोन जाथे? अउ स्कूल कोन जाथे? बड़े स्कूल वाले कोन हे? कोन कोन स्कूल नहीं जावय? कोन कोन स्कूल जाथे? अच्छा बताओ, तुंहर जो हिंदी वाले पाठ हे, ओमे पार्ट 1 में का का हे? कोई बताही? कोई कविता सुना सकथे? कविता सुना सकथे? पार्ट 1 में हमर चंदा सच। चंदा वाला, ले बता चंदा के बारे में। पाँचवीं के पूछा था। कोई भी क्लास के जो जो पढ़थे तेन में बताओ, चलो। पाँचवीं के मैं अमर शहीदों का चरण। अमित, अमर शहीदों का चरण। ते का बताए? चंदा वाला। ले सुना तो चंदा वाला ला। बता तो चंदा वाला। नहीं, चलो वो जगह हाथ रखो, मैं एक चीज बोलत हूँ, तेन ला करते जाओ तुम। सबो जन इसे उंगली रखो। हाँ रखो। चलो, चिरई उड़, कुकरी उड़, चील उड़, गाड़ी उड़। गाड़ी उड़थे? चलो फिर से, नेवला उड़। नेवला उड़थे? अउ का हे? बदक उड़, घिंदोल उड़। अब ओकर बाद कौन कौन से उड़थे? टेहर्रा उड़, बाभन चिरई उड़। उड़ गए। उड़िस ना? हाँ। बाभन चिरई उड़। उड़ गए। चील उड़। उड़ गए। गाड़ी उड़। नहीं उड़े। गाड़ी ल जान रे जल्दी कने वाला।